हाँ। हाँ, कुछ नहीं है। हाँ। खत्म हो गया है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर लाइव स्ट्रीम म। तो संगवारी हो, जल्दी से आओ, अपन हा जल्दी से गोठ बात करबो हमन हा। तो आज मोर पति देव ह भी आए हे लाइव म, काबर कि अगले बार आप मन हा बहुत पूछत रहे ना, कहाँ है, कहाँ है भैया, ऐसे करके। तो उस समय बिजी रहिस वाले हफ्ता म, तो नहीं आ पाए रहिस हे, ओकर कारण आज मैं लाए हूँ ना। कैसे जी? जय जोहार संगवारी हो। एक झन जुड़े। तो जल्दी जल्दी आओ भाई लाइव में। आओ जल्दी जल्दी करके मैसेज कराओ। ऐसे भी आप मन जानते हो संगवारी हो कि संडे के हमन ह लाइव आथन, वो भी 7:30 बजे। कैसे जी? कहाँ हो संगवारी हो, आज सबके सब गायब हो, लगत हे सब जना राजिम के मेला घूमे बर गे हे। संडे हरे तो छुट्टी ही रथे आज के दिन। तो राजिम के मेला घूमे बर गे हे सब झन, मतलब मेला हाट में घूमबो तेकर से अच्छा ऐसे करके। आज सबके सब गायबे लगत हे। बहुत कम झन हे अभी। लाइक करके अनलाइक करत हे। हाँ। तीन झन हो अभी, तीन झन में से अभी कोनो झन मैसेज नहीं करे हो। तो फिर चलो जल्दी जल्दी आओ लाइव में, जल्दी जल्दी से बात करबो। संडे हरे आज काबर कि। लक्ष्मी देवांगन, दीदी बहुत अटक रहा है। हाँ, नेट आज थोड़ा नेट हाँ, आज थोड़ा से, हाँ, नेट के इशू यहाँ पे थोड़ा से अटकत होही, काबर कि यहाँ थोड़ा से नेटवर्क डाउन हवय, तेकर वजह से। कहाँ हो संगवारी हो? आज सब डाहन के नेटवर्क डाउन लगत हे। हाँ, नेटवर्क के वाकई में ही डाउन ही लगत हे, काबर कि पूरा अपन कहाँ हो कुछ मोला नजर ही नहीं आत हे आज तो। नोटिफिकेशन नहीं पहुंचे लगथे सबके पास। हाँ। एमा खुद ही लेट मैसेज देखे, अभी आथे। अच्छा। देख। तो हमर एक ठो अउ हवय, तेमा करके देखत हन, तो नोटिफिकेशन अभी पहुंचत हे लाइव के, है ना। तो लक्ष्मी देवांगन बोलत हे, दीदी बहुत अच्छा लग रहा है, जमीन आ रहा है। का जमीन आथे बहिनी? मोला समझ नहीं आथे, ते का चीज ला जमीन आ रहा है करके बोलत हस तेला। जमीन आ रहा है। हाँ, का जमीन आवत हे? नहीं पता, जमीन तो नहीं दिखाई देत मोला तो। हाँ, पर का चीज ला बोलत हस, मोला नहीं समझ आथे। तो संगवारी हो, अपन जल्दी जल्दी कमेंट करो और लाइक भी भाई, कमेंट बस नहीं, लाइक भी करो। कैसे जी? आज नेटवर्क स्लो के कारण लगथे संगवारी मन नहीं जुड़ पावत हे। हाँ, महू लगत हे। ओम कुमारी देवांगन, हाय, हेलो बहिनी, अउ कहाँ से हस? सब बने बने? ओम कुमारी देवांगन दी, हाँ बहिनी। वर्षा देवांगन, हाय दीदी, हेलो बहिनी, जय जोहार। जय जोहार नहीं बोले? जय जोहार। रजनी साहू, हाय दीदी एंड जीजू, हेलो। हेलो। अउ राधे श्याम नायक, हाय, हेलो, जय जोहार। अउ आपन कहाँ से हव, उ ला अपन ह कमेंट करके बताओ। रानी देवांगन, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, बस एदे अभी मायके म हन हमन ह। कैसे जी? आज मइके से लाइव करत हे। हो, आज ससुराल से लाइव नहीं करत हूँ, आज मैं अपन मायके से ही लाइव करत हूँ मैं यहाँ। लक्ष्मी देवांगन, हाय, हेलो। प्रियंका वर्मा, हाय दीदी जीजू, कैसे हो आप मन? सब बढ़िया हे ना? एकदम मस्त, आप मन बताओ कैसे हो? अपन के जीजू ह तो चकाचक दिखत हे। हमन सब बढ़िया हन बहिनी, अउ आपू मन कैसे हो, तहू ला कमेंट करके बताओ। ओम कुमारी देवांगन, चंपारण से हूँ दीदी एंड जीजू। बहुत अच्छा जगह से है। बहुत दूर से है। और जगह भी बहुत अच्छा है चंपारण, है ना? हाँ, कौन सा जगह घूमे के वहाँ? चंपारण ही तो है का? चंपारण, अच्छा, हाँ, हाँ, चंपारण। लक्ष्मी देवांगन, मैं गांव से हूँ। दूर से नहीं है, पास में मतलब वो। हाँ, रायपुर में तो ही पड़थे। लक्ष्मी देवांगन बोलत हे, मैं गांव से हूँ दीदी बोलत हे, तो गांव में कौन गांव बहिनी? काकि गांव बहुत सारा गांव होथे, कैसे जी? हीरा कुमार पटेल, दी आप कहाँ से हो? बता दीजिए। रायपुर बिरगांव से है। वर्षा देवांगन, क्या सब्जी बना है दी? तो सब्जी के तो पता नहीं, सासू मम्मी ह का सब्जी बनावत हे। मम्मी ह बनात हे, काबर कि ससुराल में रथों त मैं बनात हूँ, अउ मइके में हूँ त मोर मम्मी बनावत हे। अभी छुट्टी में हूँ मैं, अभी सरकारी छुट्टी चलत हे मोर, कैसे? रजनी साहू, आपकी मम्मी को दिखाओ दी। तो मोर मम्मी अभी थोड़ा सा बिजी है, खाली होही त आप मन ला मिला दूँ मैं, अभी और मेहमान आने वाला है, ओकरे तैयारी में लगे हुए हैं। हाँ। सासू मम्मी जी ह। हाँ। कन्हैया साहू, आपकी लव स्टोरी कब आही? कब आही? बहुत जल्दी है, मइके से अपन ससुराल पहुंची, फिर तुरंत बन जाही। मतलब मइके जाए बर बोलत हे। ए ससुराल। है ना, मइके बोल दे रहे हैं। मइके बोल दे रहे हूँ। लीलेश चौधरी, साड़ी में कितना मीटर लेस लगेगा? अच्छा, तो साड़ी में लगभग 8 मीटर लगथे, 8-9 मीटर, है ना? 8 मीटर की साड़ी रहिथे? 8 मीटर की नहीं रहा है, पर ऐसे नीचे से लेके पल्लू में, फिर ओकर जो साइड है, वो साइड लगथे ना। लक्ष्मी देवांगन, मैं बिरगांव से हूँ। ओ, अरे वाह, हमू बिरगांव, मतलब कि सगा सगा। कौन सगा नहीं है? बिरगांव, देवांगन है तो सगा नहीं हो सके? देवांगन है तो सगा है, लेकिन कौन सा मोहल्ला में रहिथो भैया आप मन ह, बताओ। हाँ। ओम कुमारी देवांगन, राजिम मेला घूमने आओ दी एंड जीजू। तो राजिम मेला आना अभी पॉसिबल नहीं होवत हे, नहीं आ पाथन हमन राजिम मेला। और मोर संगवारी मन ह जो लाइक हे, वो बहुत कंजूसी से करत हे, आप मन ह लाइक बिल्कुल कम करत हो और जुड़त भी बहुत कम झन हो, अभी बहुत कम झन आहो, तो जल्दी जल्दी से आओ जी। रानी देवांगन, दी आप अच्छी लग रही हो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। और मैं हाँ। अब आप मन के जीजू अच्छा दिखत हे कि नहीं, काकी वो पूछत हे। सकल दिखाने है। राधेश्याम नायक, मैं भिलाई से हूँ, तोर ममा गांव से। ओ, भिलाई बहुत बड़े है, पावर हाउस अलग है ना। हाँ, लक्ष्मी देवांगन, मैं भवन के पीछे रहती हूँ, आटा चक्की के पास। भवन के पीछे। यही पास, यही जगह रहिथे। मतलब ये वाला आटा चक्की, हाँ। है ना? भारती देवांगन, हाय, वो मोर मयारू दी। ओ। योगिता चंद्रवंशी, जय जोहार भैया और भाभी। जय जोहार मोर बहिनी। और सब बढ़िया, सब बने बने घर मन में? अच्छा, कौन कौन अभी राजिम मेला गए हो ना, तेला कमेंट करके बताओ। कैसे अभी राजिम मेला चलत हवे और शायद अभी का शिवरात्रि आही ना, शिवरात्रि में भी मेला मन भी लगही। बहुत से गांव में मेला लगथे। हाँ। हीरा कुमार, दीदी, बिरगांव में तो योगू सीजी व्लॉग भी रहिथे का? वो भी ओही वाला हरे ना? हाँ, हाँ, वही वाले हरे, सही जाने हो आप मन ह, वही वाले बिरगांव हरे। हाँ, वही वाले बिरगांव। रायपुर के बिरगांव एके ठो हेवे, वही वाले बिरगांव हरे हमरो। पर अलग अलग ही, मतलब कि एरिया है जी। लेकिन शायद वो ह रोड के ओ पार रहिथे, हमर रोड के ए पार रहिथे। पार। त बीच में का है, रोड के डिफरेंस है, है ना? योगिता देवांगन, हेलो दीदी और जीजा, बने बने? एकदम मस्त। बहुत बढ़िया है। आप मन सुनाओ कि कैसे हो आप मन? रजनी साहू, मैं भी गांव से हूँ, गुरसेना से। अच्छा। ओ, गुरसेना। जाना सस मतलब? जिला कौन सा पड़थे भाई? गुरसेना मैं पहले बार सुना था, गुरसेना। अच्छा। हेमलता साहू, हाय, हेलो बहिनी। रजनी साहू, जानती हो गांव के नाम को सुनी हो? तो नहीं बहिनी, हमन ह आगे वाले गांव ला नहीं जानन, मतलब पहली बार सुने हो ते बता हस ता, है ना? योगिता देवांगन, देव बलोदा के मेला घूमे बर आओ दीदी 1 मार्च को। देव बलोदा। देव बलोदा। हाँ, ये नाम सुने हँव महूँ। तैं जानत हस? हाँ। अच्छा। अक्सर बहुत जगह भराथे मेला। भारती, भारती देवांगन। चलो, मैं थोड़ा सा यहाँ संगवारी हो, आप मन एकरे से बात करो। भारती देवांगन, का सब्जी दीदी? तो अभी मोर मम्मी ह सब्जी बनाथे बहिनी, काबर कि मैं मायके में हवं ना, त मम्मी ह बनाथे अभी सब्जी ला, अउ ससुराल में रहिथों त फिर मोला बनाए बर पड़थे, है ना? लक्ष्मी देवांगन, नागेश्वर नगर, 36 नंबर वार्ड, दूसरी गली में रहती हूँ। अच्छा, ओ आप मन के भैया हे, ओ मोला बताइस हे बहिनी। भारती साहू, हाय दीदी जीजू, मोर मयारू दीदी एंड जीजू। आप मन अइसने सब मया दुलार आप मन देथो ना संगवारी हो, बहुत ही एकदम दिल खुश हो जाथे कि मोर संगवारी मन हा, मोर बहिनी मन हा मोला अतना पसंद करथे करके। रानी देवांगन, मैं बेमेतरा से हूँ। अच्छा, बेमेतरा, बेमेतरा में तो ऐसे हमन के कोई रिलेशन नहीं रहे बहिनी, पर का हे ना, बेमेतरा से मतलब कवर्धा जाना होथे ना हमर मन के, तो कवर्धा से बेमेतरा आथन तो ऐसे बताथे कि मतलब पहले बेमेतरा में दीदी के ससुराल रहिस हे, हमर छोटे दीदी के, है ना। योगिता चंद्रवंशी, हव भैया भाभी, हमेशा हमेशा हमन सब बढ़िया हन, अउ आप मन सब बढ़िया हो? हाँ बहिनी, हम मन सब बढ़िया हन, आप मन के सब आशीर्वाद, मया दुलार से, आप मन के इतना प्यार से सब बढ़िया हन हमन हा। कोरबा के वीरेंद्र, हाय, हेलो भैया। योगिता देवांगन, दीदी ओ दिन अमलेश्वर में कौन से मोहल्ला में आए रहे हो दीदी? तो भैया योगिता, तो बहिनी मैं अमलेश्वर तो गे रहे हूँ, पर शायद परमेश्वरी भवन ऐसे कुछ नाम से रहिस हे, काहे ससुराल के शादी रहिस हे ना, त महू ला पता नहीं रहिस हे कि वो जगह कौन सा जगह हरे करके। बट मैं इसलिए जानत रहे हूँ कि अमलेश्वर मोला जाना है, इसे बस जानत रहे हूँ, काकि पति देव भी नहीं गे रहिस हे कभी, तो हमन ह ऐसे पूछत पाछत हमन अमलेश्वर तक पहुँचे रहे हन। रजनी साहू, ते मेरी को तो जानती होगी। नहीं बहिनी, मैं एला बिल्कुल नहीं जानव मैं हा। रानी देवांगन, आप भी अच्छे लग रहे हो जीजू। तो हाँ, आप मन के जीजू अच्छा लगिस हे आप मन ला, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। भारती देवांगन, दीदी ते बिरगांव में कहाँ पास रहिथस? तोर स्माइल के बहुत, स्माइल मन बहुत मन करत हे। तोर से मिले के बहुत मन करत हे, बहुत बहुत। तो देखो, मोर पति ह बेबी भी लेके आ गे हे। ए हरे अभी मेहमान आइस हे, मोर भाभी हे ना, ओकर बेबी हरे, तो एला ओकर छट्ठी, नामकरण कैसे होइस एकर से मिलो। तेला आप मन ला दिखा रहे हो। तो ये देखो, हमर गुल्लू पुल्लू आ गई ले, ये गुल्लू पुल्लू बेबी आ गई ले। तो ये मोर भतीजी है। या। ए, नहीं रहो, हाँ। बोला थे। हाय बोल दो, हाय बोल दो। हाय बोलो बेटू। हाय। हेलो। बोलो तो। हेलो। हेलो। जय जोहार बोल दे। जय जोहार। जोहार संगवारी हो। बोलो ना बेटू। बोला थे, बोला भाई। मम्मी देख रहे लगे। हाँ। दे दे, क्या है? चलो ठीक है, तो चलो चलते हैं यहाँ से। बाय बाय बोलो, बाय बाय। दीदी, तेहा बिरगांव में कहाँ पास रहिथस? अउ तोर से मिले बर बहुत मन करथे। तो मैं ह बिरगांव म, मतलब नगर निगम के आसपास म रहिथव और अपन आ सकथव मोर से मिले के लिए, है ना। ओम कुमारी देवांगन, वीडियो को लाइक कर दो। दी को बहुत बहुत धन्यवाद भैया कि अपन ह हमर वीडियो ला लाइक करे के लिए बोलत हो हमर संगवारी मन ला, तेकर लिए। लक्ष्मी देवांगन, दीदी आप कहाँ हो? तो मैं ह अभी हूँ अपन मायके म हूँ मैं ह। भारती साहू, का सब्जी हे दीदी? मम्मी का सब्जी बनात हे? तो अभी मम्मी का सब्जी बनात हे, ये तो मोला पता नहीं है बहिनी। प्रियंका साहू, हाय दी, कैसे हो आप? नहीं गए हो क्या राजिम? तो नहीं बहिनी, अभी मैं ह राजिम नहीं गए हूँ, मतलब जाबो करके बोलत रहिस हे, पर मैं ह कैंसिल करे हूँ कि नहीं, अभी मैं नहीं जाऊँ ऐसे करके। मोला उतना ज्यादा मतलब मन नहीं लगिस हे, भीड़ भाड़ में मोला जाए के इच्छा नहीं होइस हे, तेकर कारण नहीं गए हूँ मैं ह। नरेंद्र साहू, हाय, हेलो। RSCG blog, Reena, आज का सब्जी बनाए हस, का सब्जी बनाबे? तो दीदी, सबसे पहले तो प्रणाम दीदी, पर आज मैं हा सब्जी नहीं बनात हूँ, मैं हा अपन मइके घूमे बर आए हूँ, तो मोर मम्मी बनात हे सब्जी ला। लता साहू, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, बस एदे बैठे हूँ और अपन से लाइव आ हूँ गोठ बात करे के लिए। अब मोर संगवारी मन आज बहुत कम झन जुड़त हो, काबर ते पता नहीं भाई। रानी साहू, हाय, हेलो। मनीषा दीवान, हाय दीदी। हेलो मनीषा दीवान, कैसे हो दीदी? तो सब बढ़िया, बने बने। अउ आप मन कैसे हो, तहू ला कमेंट करके बतावा। श्वेता साहू, सॉरी दीदी, मैं हा अउ बार नहीं आ पाई दीदी। कोई बात नहीं है बहनी कि आप मन हा अगले बार नहीं आ रहे था, पर ए बार तो आ गए ना अपन दीदी से बात करे के लिए। तेकर लिए बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम चैनल में आप मन के। रानी देवांगन में, अच्छा। भूषण धीवर, लव स्टोरी पार्ट 3 कब आही? तो लव स्टोरी पार्ट 3 भी जल्दी आ जी मोर बहिनी। योगिता देवांगन, अमलेश्वर में मोर ससुराल हरे दीदी, तभी पूछत रहे हूँ दीदी। अच्छा, तो कोई बात नहीं बहिनी, आप मन पूछत रहे तो आप पूछ सकत हव। आप मन के ना जो मन में जो डाउट रथे ना, वो सब डाउट ला आप मन हा पूछ ले करा मोर से बात करके, ठीक है? लता साहू, बिरगांव आएंगे तो आपसे मिलने आएंगे। बिल्कुल बहिनी, अपन बिरगांव हो तो आप मन से हमर से मिले के लिए जरूर आ सकत हव। RSCG blog, खुश रह बहन, आओ मायके जाके खुशी है, कैसे लगता था भुला बताओ, जाके खुशी है, कैसे लगता था भुला बता। सब बढ़िया है बहिनी। श्वेता साहू, का सब्जी बनत हे दी? तो अभी मम्मी का सब्जी बनात हे बहिनी, ये तो मोला पता नहीं है। मनीषा दीवान, जीजू कहाँ हे दी, का करत हे? तो जीजू ला अपन के बुलात हूँ। कहाँ है? लाइव स्ट्रीम में बुलात हे तोला। तोला कहाँ है करके पूछत हे सब झन। ओ। डिम्पी साहू, नहीं, योगिता देवांगन, अगर तो संगवारी हो, मैं आवत हूँ, थोड़ा मेहमान आए हैं, ओकरे थोड़ा से सामान लाना है। अच्छा, ले चल, ठीक है। मनीषा दीवान, जीजा कहाँ हे दी अउ का करत हे? तो अपन के जो जीजा है वो थोड़ा सा भी बिजी है, मेहमान आए तो वो थोड़ा सामान मन लाए बर लगा थे, वो फ्री होई फिर आप लाइव में आही। योगिता देवांगन, अगर पता रहितिस त मिले बर आवत न दीदी। अच्छा। डिम्पी साहू, हाय दी, I miss you. I miss you too मोर बहन। डिम्पी साहू, दी एकदम मस्त दिखत हस। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। विनोद कुमार, हेलो दीदी। हेलो, ए दे आगे। आप मन ला एकर से भाई से मिलावत हे। और नहीं है, हमर भाई है, बुलाबे तब वो नहीं आवे, वो हा शर्माथे। विनोद कुमार, हेलो दीदी। हेलो। हाय। लक्की पाल प्रणाम करत हे। जय जोहार भैया। जय जोहार। श्वेता साहू, अब बने लगिस हे जीजा आइस हे ता। बोले ना तो बुलात रहिस हे, ठीक है। आप मन कम से कम यही बहाना याद तो कर लेथो। मतलब ना, मैं आथों ना तो ऐसे लगथे ना, एमन ला, मतलब मोर संगवारी मन ला ना अधूरा अधूरा लगथे, ऐसे लगथे। अब ते आथस ना तो अच्छा लगथे, ऐसे लगथे मोला। ऐसे तो। तो साइड खसक ना तो जगह। मोटा गे हस लगथे का जी? ससुराल में का करबे, मोटाबे नहीं तो कैसे संगवारी हो बताओ। सतीश, हाय। हेलो। नीलम साहू, हाय रीना बहन। हेलो। डिम्पी साहू, या जीजू कैसे हस बोलत हे। एकदम बढ़िया, आप मन बताओ कैसे हो? रवि कर्शन, हेलो रीना बहन। हेलो। डिम्पी साहू, का सब्जी बनाए हस दीदी? तो अभी मैं सब्जी नहीं बना हूँ, अभी मोर सब्जी बनात हे मोर मम्मी हा, कैसे? अभी मैं छुट्टी में चलत हूँ। मनीषा दीवान, आप दोनों की जोड़ी मस्त लगत हे दीदी। बहुत बहुत धन्यवाद संगवारी कि आप दोनों मन हमर मन के जोड़ी ला अतका पसंद करथो, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। हाँ। श्वेता साहू, काबर कि तुहर हंसी मजाक अच्छा लगथे। हम अगर हंसी मजाक ऐसे ही चलत रहिथे। मयंक देवांगन, हेलो दीदी अउ भैया। हेलो। नंदिनी साहू, हेलो बहन, हेलो भाभी, हेलो। भाभी? हाँ, भाभी लिखिस हे। ओ। धनेश, हेलो, हेलो दी बोलत हे, हाँ, दीदी। योगेश्वर, पर बताओ, बिकट स्मार्ट हे, पर भांटो हा बिकट स्मार्ट हे दीदी, का क्रीम लगाथे पूछ तो। मैं कुछ भी क्रीम नहीं लगांव भाई। का क्रीम लगाथे जी? कोनो क्रीम नहीं लगांव, एकदम नेचुरल रहिथों। आज तो चेहरा भी नहीं धुले, एकदम ऑयल ऑयल हे पूरा। आज मैं सही बतात हूँ, ये ना बोलत रहिस हे कि लाइव में नहीं आऊँ, तहीं बस आ जा, ऐसे करके मोला बोलत रहिस हे, पर मैं ओला एकदम जिद करके लाहूँ कि चल ते आ जा, ओ बार भी नहीं आए रहे। हमर संगवारी मन तोला बहुत मिस करथे, ऐसे करके तेकर कारण ऐसे, हाँ। अउ मोला छोड़ के भी जाहूँ करके बोलत हे रात के, मतलब बोलत हे नहीं, मतलब मोर कहे के मतलब हे कि ये बोलत हे कि ना तोला यहाँ छोड़ दूँ मायके मा, अब यहाँ पास तो हरे मोर ससुराल हे, आराम से रह के आ, मोला जाना है, दुकान उकान देखना है। अच्छा, आप मन बताओ कि अभी एला मायके मा रहना चाहिए, मतलब अपन ससुराल मा रहना चाहिए कि एला अपन घर जाना चाहिए? तो एला अपन बताओ। आप मन ल बतात हूँ कि मैं 3 दिन हो गए मोला आए। तो मैं बोले था, मैं शायद परसों जाहूँ, ऐसे करके बोला था, तो एला बोला था कि रुक जा एक दिन मोर साथ मा। तो नहीं, ये जाहूँ जाहूँ करके, बताओ, संग में रहना चाहिए कि नहीं रहना चाहिए, एला अपन बताओ। धनेश, क्या कर रही हो दीदी? तो कुछ नहीं भैया, बस अपन से लाइव वहाँ बात करे के लिए। रानी देवांगन, आप आओ दाई, आना बेमेतरा, उमेरा, कवर्धा आओगे तब। ओके, जरूर मिलते हुए जाबो आप मन से। कहाँ पर है? उमेरा। उमेरा। उमेरा कवर्धा आओगे तब। सतीश, हाय जीजू, जीजू। हेलो। श्वेता साहू, कैसे आए हस दी अपन मइके? ए, मइके टूर करत हे, बढ़िया घूमे बर आए हे। अब मोला पता चल जी, अभी मोर मायके वीडियो आने वाला हे, का का स्पेशल होवत हे मोर मायके म, तेला अउ का करना हो, कुछ भी अपन ला पता चल। 3 मिनट के पूरा। बोल। तो संगवारी हो, अचानक से हमर ना नेट पैक जो है खत्म। आप मन से मैं लाइव स्ट्रीम में यहीं पे विदा लेवत हूँ। तो अगले संडे का मिलबो संगवारी हो, हमन 7:30 नेटवर्क बहुत ज्यादा स्लो है, तो मजा भी नहीं आता आज लाइव करे में। हाँ। तो और नेट खत्म हो गया। हाँ, तो हमन मिलबो नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय बाय बाय, गुड नाइट।